वीडियो आप लोगों तक सबसे पहले पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन दबाना न भूलें। प्रेजेंट बाय हैप्पी फिल्म्स, हैप्पी फिल्म्स, हैप्पी फिल्म्स। ओठावा के लाली हमर बखता जिया नौचु सतनाइखे ओठावा के लाली हमर बखता जिया नौचु सतनाइखे हमर सैया जी के से जिया पर प्यार सखी रे सुझाता नइखे हमर सैया जी के से जिया पर प्यार सखी रे सुझाता नइखे जहल जवानी हम छलकत पानी उपियत नइखे हमरा सैया जी के से जिया पर प्यार सखी रे सुझाता नइखे हमरा सैया जी के से जिया पर प्यार सखी रे सुझाता नइखे प्रेजेंट बाय हैप्पी फिल्म्स, हमरा सैया जी के से जिया पर प्यार सखी रे सुझाता नइखे कौन हमें करी उपैया बानी परेशान हो छोट को देवरवा अभी बात सखी लगान हो कौन हमें करी उपैया बानी परेशान हो छोट को देवरवा अभी बात सखी लगान हो रहत के बाहर घर में न कबू घुसत नइखे रहत के बाहर घर में न कबू घुसत नइखे हमरा सैया जी के से जिया पर प्यार सखी रे सुझात नइखे हमरा सैया जी के से जिया पर प्यार सखी रे सुझात नइखे प्रेजेंट बाय हैप्पी फिल्म्स, हैप्पी फिल्म्स। हमरा सैया जी के से जिया पर प्यार सखी रे सुझाता नइखे हमरा सैया जी के से जिया पर प्यार सखी रे सुझाता नइखे।